नमस्कार, प्रणाम। हम श्याम जी शुक्ला, जितना भी भोजपुरी के सुने वाला समझे वाला बानी जा सबके प्रणाम करतानी। और तबला पे हमारे संगत कर रहे बड़े भैया राजा राम जी, नमस्ते। और हारमोनियम पे संगत कर रहे बड़े भैया प्रीतम जी, नमस्कार भैया लोग। आज ये जो चैनल से रुआ देखा तनी जा हमनी के राजा राम एंटरटेनमेंट चैनल के माध्यम से रुआ सबके कुछ गीत गौनई के आनंद दिहल जाई। आशा है, पूर्ण विश्वास हो कि रुआ सबके जरूर पसंद आई। और निवेदन रही कि एक बार इस चैनल के रुआ सब्सक्राइब करी, लाइक करी और शेयर जरूर करी। आई कहे एक बार अरे मन बाट पागल दिल बा दीवाना, अरे मन बाट पागल दिल बा दीवाना, ई बहाना ना चली, ई बहाना गली में कब तक
आवेलु याद जो श्याम के रोजाना आवेलु याद जो राजा राम के रोजाना दीवाना ना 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 चली अब बहाना ना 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 चली मन बाटे पागल दिल बा दीवाना अब बहाना ना ना चली बहाना ना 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 चली अब बहाना नमस्कार।